नमस्कार प्रणाम। तो आप लोग के सॉन्ग सुने खातिर ऐसे तराकता भरते सॉन्ग निकले जो जो ना आप लोग को कब सुनले ना हो कब जा सुने का ना कारण काहे कि बॉलीवुड का टक्कर का बॉलीवुड का लेवल का गाना बाटे एकदम तराकता भरता। तो हम बात करे बने भोजपुरी के एक होता स्टार जो स्टार के कहल जा सकता एकदम हनी सिंह यानी भोजपुरी के हनी सिंह। उनका गाना आवेला तो ना कोनो विवाद ना कोनो बवाल ना कोनो कंट्रोवर्सी, सीधा एकदम मिलियन पार 3 घंटे में 3 मिलियन पार हो जाला भाई लोग। तो हम बात कर रहे हैं भोजपुरी के कलावता सुपर डुपर स्टार नीलकमल सिंह के बारे में। उनका गाना आ जाइल बेगो जे सुला के बाद पूरा ओहो नाइस सॉन्ग सुला के बाद कहब जा आप लोग हम लेके चलत बने गाना पर। अरे आप लोग के गाना दिखावत बानी, आज देखल जाओ। ये बुझाते के भोजपुरी का हनी सिंह का सेम टू सेम लुक में एकदम पूरा कंटाप एकदम पूरा कोरियोग्राफर से लेके पूरा कोरियर से लेके पूरा फिर बैकग्राउंड डांसर से लेके हर एक चीज पूरा भरपूर मात्रा में पेस्ट कर गइल बा। भरपूर मात्रा में पेस्ट कर गइल बा यानी कि भरपूर मात्रा में लिहल गइल बा। और सुनला के बाद पूरा मजा आवेला बाटे। और सुनल जाओ। तो भाई लोग इनके कह जाए भोजपुरी किंग यानी कि इनके आगे सब फेल बना कल्लू रितेश खेसारी मेसारी पेसारी सब लोग 0/0 इनके आगे सब फेल। इनका गाना ऐसा आता है भाई लोग, इनका गाना ऐसा होता है कि इनका आगे कोई टिक नहीं सकता यार। इनका गाना एक दिन में 4 मिलियन प्लस और बाकी सब 5 लाख 4 लाख 3 लाख पर सबका गाना बाटे कि इनका गाना होते और ट्रेंड करता यूट्यूब पर तीसरा स्थान पर ट्रेंड करता भाई लोग। यूट्यूब पर तीसरा स्थान पर ट्रेंड करता गाना ही। और सुनला के बाद ओहो मजा होता। बाकी सुनो जाएंगे। दिल लगाने में यार क्यों घबराती है, डर किस बात की है, डर किस बात की है। तो आप लोग गाना कैसा लगला, अच्छा लगल तो लाइक सब्सक्राइब कमेंट कर लव यू।